हर महादेव। आज मु मंदिर भिडियो स्टार्ट होची। आज आम आसलु शिव मंदिर बड़ आम झील कुनुआई अंधार आ बड़ बापा आसलु श्रावण मास स्टार्ट हो जाए माने पानी ढाला आसते आमर गोटे पूजा थिला ये पूजा बर्तमान सईला। एटा से मंदिर माने बगई शिव मंदिर एटा कहती। एवटू आम बड़ बापा भितर कम सारे आम बाहरी आठ कुनुआई मोटे बांध दूची बांधि सारा बाहर जावा ये अंधार ठिया कौन भावुची भावु था आम आवा चल घर जा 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 बापा सारे बड़ बापा खाली आसतु जा आप जदि बगई मंदिर आसपा चाहते मिलिटारी छकरू बाँ पटू पड़े आसबे से लोक मान पचारदे माने शिव मंदिर बगई मंदिर कौटा से कहीदेवे चलो बाट जा देखिए आम ए चलू घर को जाऊँ से पुणी चिंकुलाई गोटे अच्छी रुद्राभिषेक आज भोजी फोजी भी हम से नाई आज भोजी हम आज भोजी भी हम रुद्राभिषेक चिंकुलाई अच्छी जा घर को से पुणी बहुत काम आज दिन टा पूरा कम पड़े कबाटा दे दियो अंधार को देख अंधार ये अंधार आपको तो तुम सब ब्लॉग रे देखी ये आम एक नंबर हीरो यही हीरो हिरो आसी हीरो बसिले हीरो आग छड़ा कोठी बसुन ना हीरो आग छड़ा कोठी बसिनी अनुभव कौन पछरा बस अनुभव सब आग सही बा छोट हम कौन कहलु टांकी फुल अछि कि मीटर खराब कौन कहि टांकी फुल अछि कि मीटर खराब ला हुए कौन यानी से गुड धरी ब्लॉगटा कर मोटे गाटा टिक हमर आम खाली आसीना आसिले आम जा आम ग्रुपटा तुम देखि नथियो आम ग्रुपटा देखी ना आम ग्रुपटा देखी फटो छड़ा चलो बाट जाओ देखा चलो बापा को आसन मन तो छादी पड़े यही बगई मंदिर ठाकुर बाटटा यही पटे देखिए से पानी बहुत गाड़ी धरिक आसियो कार नहीं आस बैक रे आसियो खरा दिन आस ठीक सबदिन आसने हम के वर्षा दिन पानी वर्षा दिन पानी रे पानी देखो जो रहता पानी खेले मु कहयो यूट्यूब रे छाडी ना ना कहू जल्दी का यूट्यूब माने जो माने देखो देखो कि पानी खेले देखो इड की पानी देखो ये करनो बुंदा बुंदा तू कर तू देखिनु पानी ना या तळु आनी आनी बांधी हां दे देखो खाली कि पानी खेले पानी पानी ए पोलटा हेई नथिला एबे नुवा करछंती पानी एटा लाइन दिबो एठी एपटे गोटे लाइन पडु नै कि गोटे लाइन तू जानि पन एटा गोटे लाइन जाइबो सेही जे पानीटा गोटे पास करनु एटा खरा दिन आसो ठीक हे जो ना ये को वाटर क्रॉसिंग अछि चलो देखिया को झरना अछि एठी कोन झरना আছে जोडा हां छी पड़ो कुछ एरे गीत सब जान एई पटु गले जोडावर डैम एपट हला जोडावर डैम एपट आसी होने एपट आसियो ने आसियो जे खरा दिन आसले आसियो वर्षा दिन टोटली आसी होबनी नाखी जोर दे चलो बाट देखि दो अपन बाट देखि बुली के आसीबा मो गाटा फुल कादो हे गला मेघ दिन आसियो सेया हबा हम करिया बुंदा तापार अछि
ଫ୍ୟାନ୍ଟା ରଖିଦେ। ଖୋଲା ହେଇଛି କି ଧୂଳିରେ ଓହ୍ଲେଇବ କି ଏଇଟା ମିଲଟାଇ ଛକରେ ଆମେ ରହିଛୁ ଟିକେ ଚା ଫା ଟିକେ ପିଇବୁ ସକାଳୁ କିଛି ଖାଇନି ପୁରା ଆସିଲୁଣି 7ଟା ବେଳେ ଆସିଲୁଣି ଏବେ ଯାଉଛୁ ଘରକୁ ଏ ମିଲଟାଇ ଛକ ରହିଛୁ ଚା ଫା ଟିକେ ପିଇ ଦବୁ ତାପରେ ଯିବା ଆଉ ମିଲଟାଇ ଛକରେ ଯୋଉ ବଗେଇ ଆସିବା ପାଇଁ ଭାବୁଛନ୍ତି ବାଁ ପଟକୁ ଏବେ ମିଲଟାଇ ଛକ ଆସିବେ ରୋଡରୁ ଆସିବେ ତାହେଲେ ବାଁ ପଟକୁ ହଁ ବାଁଟା ଏଟା ଦେଖିଛନ୍ତି ଆଉ ଲେଖା ହେଇଛି ସବୁଠି ରାସ୍ତାରେ ଲେଖା ହେଇଛି ବଗେଇ ଆଉ ଯଦି ବି ନ କରିପାରିବ ଯଦି ପଚାରି ପଳେଇ ଆସିବ ଆଉ ନ ଦେଖିପାରିବ ଆଉ ନ ହେଇଛି ନା ଖାଇଦେନୁ କିଛି ନୁହେଁ ନାଇଁ ଗାଡ଼ିରେ ସ୍କୁଟିରେ ନେଇଯିବି ବସେଇକି ଆଣିବି। ଆସି ଆମେ ଆମ ଗାଁରେ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲୁ ଏଇଠି ଆମ ଗାଁ ଶିବ ମନ୍ଦିର ଯାଉଛନ୍ତି ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ତାହେଲେ ଆମେ ବି ଯିବା ଆଉ ଚାଲ ଯିବା ଦର୍ଶନ କରିକି ଆସିବା ଆଉ ଏଇ ମନ୍ଦିରଟା ଏବେ ନୂଆ କରିଛନ୍ତି এটা ହେଲା ଶିବ ମନ୍ଦିର ଏଇଟା ଆମ ଗାଁ ମନ୍ଦିର ଆଉ ତ ଗାଇସ୍ ଆଜି ଆସି ପହଞ୍ଚିଗଲୁ ଆମ ଘରେ ଏଇ ଆମ ମନ୍ଦିରରେ ଏଇଗୁଣା କାମ ଚାଲିବ ପହଞ୍ଚିଗଲୁ ଗାଡ଼ି ଫାଡ଼ି ସବୁ ବନ୍ଦ କରିକି ଯିବା ଚିଙ୍କୁଲା ପୁରା ବ୍ୟସ୍ତ ହେଇଗଲାଣି ତାକୁ ଆମେ କହିଦେଇ ଯାଇଛୁ 5 ମିନିଟ୍ ଆସିଛୁ କହିକି ଅଧଘଣ୍ଟା ହେଇଗଲାଣି ଆଜ୍ଞା ହଁ ଗାଡ଼ିଟା ସେଇପଟକୁ ରଖିଦେଇକି ପୁରା ଯିବା ଉଠ ଓଲା ସବୁ ଯିବା ଆଜ୍ଞା ହଁ ନେଇକି ଯାଉ ତମ କବାଟଟା ଦିଅ କବାଟ ଦେଲେ ବଡ ଏମାନେ ଯିମୁ ଟିକେ ଶିଖୁନା ଦୋକାନକୁ ତମେ ଯାହା ବି କରିବୁ ମୁଁ କହିବୁ ଆଉ ମୁଁ ଟିକେ ଫୋକଟା ରଖିଦିଏ ଗାଇସ୍ ପୁରା ବହୁତ ଲେଟ୍ ହେଇଗଲା ଚିଙ୍କୁଲା ଏତେ କାମରେ ବହୁତ ଲେଟ୍ ହେଇଗଲା ଏଇଗୁଣା ମାଝି ମୁଁ ଯାଇକି ଏଇଗୁଣା ଆଇଲୁ ଆସିକି ଇଏ ଗୋଟେ ପୁଙ୍ଗଳା ଦେହରେ ଶୋଇପଡ଼ିଛି ସିଏ ଗୋଟେ ଏଠି ଶୋଇପଡ଼ିଛି ପେଟେଇ ପଡ଼ିଛି ଇଏ ଏଠି ଶୋଇପଡ଼ିଛି ଆଉ ପେସେନ୍ସ ଟୋଟାଲ ନାହିଁ ଆଜି ପେସେନ୍ସ ଟୋ ନାହିଁ ଆଜି ତ ଏତିକି ହେଲା ଆଉ ତ ଭିଡ଼ିଓ ବି କରିପାରିଲୁ ଆଜି ଟୋଟାଲି ପେସେନ୍ସ ମିଳିଲାନି ଭିଡ଼ିଓ କରିବାର ସବୁ ଆସିକି ପଡ଼ିଯାଇଛି ଏଗୁଡ଼ା ଶୋଇଲୁ କାଲି ଯାଇ ଯାହା ହବ ଦେଖାଯିବ ଆଉ ନା ବାବା କ'ଣ କହୁଛ ଏତିକି କହିକି ରଖିଦେବା ନା ବ୍ଲଗ୍ଟାକୁ ଅନ୍ଧାର ତମେ କ'ଣ କହୁଛ ଟିକେ କହିଦିଅ